देवता मान के, हे नी, भाव से वो, हाँ, भजन मन ल सब गाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी श्रृंगार करे, ओतकी जुवार देवता मन सब बराती बर पहुंचे लग गे गा। अजी लगे सवारन सकल सुर हो राम, राम हो सिया रामा। लगे सवारन सकल सुर हो राम, राम हो सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, राम हो सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, राम हो सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, राम हो सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, राम हो सिया रामा। शिव जी के बराती जाए बर देवता मन सकलागे। देवता मन दूल्हा ला देखिन कथे या, जेकर बरात जाबो कथन ते तो जकाबूता सही दिखथे यार। हमन अतक सुंदर पहिरे, शिव जी श्रृंगार पसंद नहीं। हाँ, आजकल के दूल्हा मन ला देखबे ना, वहाँ 17 घाव शेविंग करवाथे। वो नऊ ठाकुर ला घर में बलही, बरात अउ चल कही, वहाँ परघनी के पहिली अउ रोकबे, चल। तमाशा करत हस, तोला पैसा से मतलब कहत रथे। चल। अउ शिव जी अउ राख ल चुपरे हे, सांप डेड़ो ल बने दिखी वो, राख ल चुपरही ते हे। देवता मन कथे कि जुवार विष्णु जी आगे, का होगे? देख न महाराज, जेकर बरात जाबो कथन ते जकाबूता सही दिखत हे। तुमन बने पहिरे हो ना, अलग रहा, छोड़ो, जकाबूता हे ते कहि दिस। शिव जी सुन डारिस ओला गा, शिव जी कथे, हव भैया, हमन जकाबूता अन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हो किस। हमन लाइक ला हम बलाबो। तब भृंगी नाम के बाजा टेड़े लग गे, जतका भूत परेत हे ते मन ला नेवता मिल गे। अजी कौमुकही विपुल मुख काहू, राम हो सिया रामा। कौमुकही विपुल मुख काहू, राम हो सिया रामा। बिनु बदन बदराए बाहू, राम हो सिया रामा। विपुल नयन विमल बाहू, राम हो सिया रामा। काकरो आँखी नहीं हे, काकरो आँखी च आँखी, काकरो मुँह नहीं हे, त काकरो मुँह च मुँह, काकरो गोड़ नहीं हे, काकरो गोड़े च गोड़, काकरो ऐनी हाथ नहीं हे, काकरो हाथे च हाथ, कोनो रेगड़ू टेटकू, कोनो मोट डांट, काकरो मुँह आघू डहर, त काकरो मुँह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटारिस होही। अउ भूत परेत मन सुनिन कथे, "चलो रे, शंकर जी के बरात जाना हे।" हाँ, अपन लइक बाजा, मइनसे मुड़ी के तबला काठा, टड़ानांग, टिड़िनिंग, अलग-अलग स्वर के। मइनसे के मुड़ी के तबला काठा छवाए, माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रस, ठर्रस, ठेस, देखे जाही। अउ हाथ के हाड़ा, अउ माड़ी के हाड़ा चिकारा, कोहनी अउ हथौरी जात ले लंबा हाड़ा, अउ माड़ी अउ घुटवा के जात ले एकर चिकारा, चेको रे को रेत, अउ टूट जाही त कथे, "बरात जाबो, तिहिचे कोड़बो।" सब गांव तो मसान गड्ढा हे। चले लग गे बराती शिव जी के, चलो रे भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। नदिया बइला बजावत हवे ना, दुर्गा के चला बने हवे ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला ना। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। शिव जी के बरात में आए लगे भूत परेत मन। शिव जी ल पाँव परिन, "हर हर महादेव, हमन ल भुला गे रे गा।" कथे, "कइसे भुलाहूं जी? तुंहर मन के मैं अध्यक्ष हंव, ते ह किस।" प्रेत राज, भूत परेत के राजा हे शंकर जी। अतका ल देवता मन देख डारिन या। जस दूल्हा तस बने बराता, वो तो जइसने दूल्हा तइसने बराती बन गे महाराज। अब ये मन ल लेगबो त विष्णु जी कथे, "हाँ, तो गड़बड़ होही, ये मन बरात जाही ते।" कइसे? विष्णु जी कहे लगे, "नारद," कथे, "काय?" "एक काम कर, भले नेवता नेवतदार हे ददा, लेकिन ये मन ल बरात जान नहीं देन, घर में रही ये मन, जा शिव जी ल कहि देबे।" शिव जी करा आगे, "हर हर महादेव।" "आव, आव नारद, आव।" "कइसे आव?" "विष्णु जी संदेश दे हे महाराज।" "कइसे?" "भले ये मन ल नेवता नेत के बला डारे हस, लेकिन ये मन ल बरात जान नहीं देन कहाथे, ये मन इहिचे रही किहिस नहीं।" भूत परेत मन निराश हो गे गा। "हमन ल बराते जान नहीं दे, त काबर हमन ल बलाए हस महाराज?" शिव जी बड़ा नर्वस लागिस। शिव जी कथे, "देख भाई, तुमन जइसे मोर मेहमान हो, तइसने यहू मन हरे। तुंहर जइसे आदर करत हों, तइसने एकरो आदर करहूं जी। अउ काबर एमन बरात नइ जाही? कइसे? नहीं गा, विष्णु जी का आडर हे, एमन ला बरात नइ लेगना हे किहिस नी। त एक काम कर ना नारद, कइसे? बरात नइ जाय कहत हस ना एमन ला, हाँ, त शादी कैंसिल कर, तमाशा खतम कर। एक तो मैं धर बांध के तुमन मोला दूल्हा बनाए, मैं शादी होहूं केहे हों का? खर्चा ल तुमन उठात हो, सब कपड़ा लत्ता, सब व्यवस्था ला तुमन करे हो, खाना पीना सब ला, हैं? अउ एमन ला नइ जाय कथस, त एक काम कर, शादी ल कैंसिल कर दे। एकर जाय से वो दुल्ही घर ला अपमान महसूस होत होही ना, त बने असन दूल्हा खोज डारहूं, जाव। अइसे कहि दिस गा, नारद जी सिट ले होगे। देवता मन कथे, या, ये तो नइ होही त नारी नइ आय, अउ नारी नइ आय त लइका नइ आय, लइका नइ आय त मरे नहीं, अउ नइ मरही त हमन ला मारही, तो गड़बड़ होथे यार। हे नारद जाके बताइस, कइसे? वो तो अइसे अइसे कथे महाराज, कइसे? अइसे अइसे अइसे, अउ अइसे अइसे अइसे, अइसे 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 तान, अइसे अइसे अइसे। शादी कैंसिल कर दे कहत हे। हल्ला मत करो ना जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, शादी कैंसिल कर दो कहत हे, कथे। विष्णु जी कथे, अरे, ये तो गड़बड़ होत हे, दूल्हा शादी नइ करही तब दुनिया के दुख हरण कइसे होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त एक काम करहूं, कइसे? ए नारद, अउ बता देबे, जा। ले हमन अघवा के जाबो, एमन पाछू आही कहि देबे, जा। जही जाबे महाराज, लेकिन एमन ह पाछू जाही, हमन आघू जाबो। फेर आगे नारद, हर हर महादेव, वो भूत मन कथे, ए फेर आगे जी, एंटीना वाला ह कहत हे। हई नी, इच्छा बिगाड़थे रे भइया। काय? शिव जी ल कथे, जही महाराज, यहू मन जही, फेर शादी ल कैंसिल मत कर। हाँ, अइसने कबे त बनही, त नहीं, देवता मन अघवा के जाबो कहत हे, एमन पाछू म रही किही, त मतभेद तो होइच गे का? आघू पाछू से का मतलब? त देवता मन अघवा के जाबो कहत हे, एमन पाछू जही किहिस नी। तब तो कहे लगे शिव जी कथे, एक काम करो नारद, कइसे? देवता मन अघवा के जाबो कहत हे ना, हाँ, त एक काम कर, वो देवता मन ला अघवा के बिदा कर दे, उहां जही अउ नाश्ता रसगुल्ला खा के बइठे रही। अउ ते ह कथे, मैं इकरे मन सन आहूं किहिस गा। अउ दूल्हा तिकर मन सन आही, त ओमन ला कते बराती कही। दूल्हा तिकर मन सन हे, मैं इकरे सन जाहूं, जा। फेर गड़बड़ होगे। कइसे कथे? कइसे कथे शिव जी ह? वो तो उकरे मन सन आहूं कथे गा, तुमन नाश्ता करत रहू कथे। ले कहीं होय भइया, हमन जाबो, तुहन संभाल लेबो। त कामे जाही बरात? कथे नांदिया बइला। त कतका जुवार पहुंचही भइया, रेंगत रेंगत। ए नारद कथे, काय? ते जा शंकर जी ल कबे, बरात जाही, दूल्हा बनही त मोर गड़ूर में बइठही, जा बोल देबे। फेर आगे नारद, हर हर महादेव, भूत मन फेर घुसिया जाय। एकर खांघेच रथे यार, फेर आथे। काय? अइसे किही त, नहीं महाराज, ते दूल्हा बनबे। कथे, त ओकरे बर तो मोर शादी करत हो का जी, दूल्हा बने बर? अउ उपराहा गोठियाथस। नहीं गा, उसन नहीं कहत हों, कइसे? ते दूल्हा बनबे, हाँ, अउ दूल्हा बनबे त कामे जाबे? कथे, हमन नांदिया बइला म जाबो। नहीं, ओला कैंसिल करे ल किहिस। त कामे जाहूं? भगवान विष्णु गड़ूर में बइठ के जाबे। वो गड़ूर जमाय रहय, गड़ूर थोरे रेंगही, वो तो उड़ही, अउ उड़ही सन के चल दिही, भूत मन पछुआ जाही कहिके वो जमाय रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूत मन पछुआ जाही, अइसे कहिके वो जमाय हे। कोन हा? विष्णु जी हा। अब गड़ूर में जाबे, नंदी रोय लग गे गा। आन दिन हमर ऊपर चढ़ा, अब बरात जाय के दिन दूसरा ऊपर चघबे। अइसे किहिस नी, विष्णु जी, शंकर जी कथे, "चुपे रह, दोकहा रोथस, चुप, चुप, मैं कहत हों मैं गड़ूर में चघहूं कहिके। उंकर प्रस्ताव रहा तो सुन तो ले ले।" रोवत रहते फेर चुप होगे नंदी गा। नारद ल कहे लगे, "सुन, ए नारद।" कथे, "काय?" कइसे कहे? कहे लगे, विष्णु जी का कहे? कथे, "तोला गड़ूर में जाही कहिके हे महाराज।" देख नारद, तहूं सोच समझ के गोठिया। कइसे? गड़ूर अउ सांप के पट्ठे। गड़ूर रही तेकर सांप नइ रहय, सांप रथे तेकर गड़ूर नइ रहय। अउ गड़ूर में बइठबे कथे त मोर बागंबर ह कामे लपटा हे? सांप में, ओमे किलिप मिलिप थोरे लगे, न बटन नइ लगे, वो सांप में बांध दे हमें। अब गड़ूर आके बइठी अउ सांप भाग जाही त बागंबर ल संभालबे कइसे? नारद कथे, "हव भई, हव, गड़बड़ हो जाही।" हे नी, बागंबरे ल सांप भाग जाही, गड़बड़ होही। तब कइसे? गड़ूर में नइ बने, तुमन बइठो, जाव, हम नांदिया बइला म बइठबो। नंदी रोवत रहते, सट ले आंसू ल पोंछ डारिस।